नमस्कार प्रणाम रउआ देखा तनी केहू खास बा। हम हई राउर अनुराग। बिहार के आरा से निकलल एगो ऐसन गायक जेकर लोकगीत सुन के पूरा यूपी बिहार झूम उठेला। बलम बसे परदेश रे सखी, नजरिया के बांध से, मार के चलब उल्टी पाला जैसन गाना से जे आज भी लाखों भोजपुरिया के दिलन पर राज कर रहल बाड़े, जेकर नाम भोजपुरी संगीत में बहुत अदब से लिहल जाला। जे जब गावल शुरू करेले तो लोग दिल थाम के बैठ जाला। जी, हम बात कर रहल बानी देव कुमार सिंह जी के, जे भोजपुरी लोक संगीत के सच्चा संरक्षक बानी। ताज केहू खास बा में हमने के साथे बानी देव कुमार सिंह जी। यहाँ से खास बात हुई वहाँ के गीत, संगीत, संघर्ष आ भोजपुरी के भविष्य के लेके। तो हमने के साथे बानी देव कुमार सिंह जी, जे कि भोजपुरी लोकगीत के बहुत ही जाना माना चेहरा बानी। यहाँ का नाम जब लिहल जाला तो बहुत ही अदब के साथ लिहल जाला। तो देव कुमार सिंह जी बहुत बहुत स्वागत बा हमारे चैनल केहू खास बा पर। ई चैनल तो बहुत कमाल के चैनल बा, नाम भी वही तरीका के बा, केहू खास बा। हम ये माता रानी से आराधना करब कि ई चैनल बहुत मने हिट करे, बहुत बम्पर एकरा के लोग के सपोर्ट मिले। जी बहुत बहुत धन्यवाद एकरा खातिर। तो हमार सबसे पहले प्रश्न बा कि जब रउआ लोकगीत गावे के शुरुआत कइनी, ठीक, तो कैसे शुरू भइल? काहे कि एगो पारिवारिक पृष्ठभूमि ला केहू होला कि पारिवारिक तौर पर लोग रहेला कि ओकर पीछे के लोग गावत रहेला। तो का रउआ ऐसन का रहे रउआ संगे कि रउआ ही पहिला रहनी जे अपना परिवार में गावे के शुरुआत करनी? ऐसे हमारे बाबूजी माने ढोलक बजावत रहे, चाचा हमारे ढोलक बजावत रहे। गावे वाला कलाकार हमारा घर में कोई ना रहे, केहू ना रहे ना। हम कलकत्ता गए, कलकत्ता हम पहले ढोलक बजावे के शुरुआत करी जी। ढोलक बजावनी 10 साल जी। एक बाद में गावे के शुरू करी। तो गीत हम अच्छा वो घर भी गीत गावत रहे जी। हम फालतू गीत गाई ना, ये तो पता बा सब। पहले एक बाद में कलकत्ता से आरा जिला में, भोजपुर जिला में, तो वो घड़ी मने गीत के सुननी तो मने हमारे गीत के केहू सुने के चाहे ना। कहे कि हम मुकेश के गीत गाए कि सुहानी चांदनी रातें हमें सोने नहीं देती, तुम्हारी प्यार की ये बातें मुझे सोने नहीं देती। ऐसे ऐसे मैंने फिल्म का गीत और मैंने अच्छा गीत, गजल वगैरह तो कोई सुनना नहीं चाहता। उस समय गाना चला था कि झलक बाबा के कहनवा माने के परी हई फलान ठेकान, मैंने नाना प्रकार का मैंने बनाया हुआ गीत। 3 बजे इले तूफानवा आई सब गाना आदमी मैंने चाव से सुनस, लेकिन हमारे गीत के रिस्पॉन्स ना मिले। एक बाद में हमारा दिल छोटा हो गया कि अब गाना बजाना बेकार चीज बा, हम ही छोड़ दी। तो हमारे गुरु जी से भेंट भइल, बावना साधु से, बहुत छोटा 52 इंच के। उनका से भेंट भइला के बाद में उनकर गीत जब हम सुननी का हमार मन बहुत प्रसन्न भइला। हम सोचनी कि गाना बजाना तो ये है। और उनका से संबंध जोड़ के उनका से गीत लिखनी। गीत कम से कम गीत में 50 गजल रहे। अच्छा, 50 को लेकर? हाँ, गजल के तैयारी करके गावे के शुरू करी। या लोक गीत खूब बढ़िया मने उनका से हमरा गीत मिलल। एक बाद में वो सब गीतन के तैयारी करके गावे के शुरू करी तो हमार रिस्पॉन्स हमरा मिले लगल, हमारे लोग गाना सुनने लगल। बाकी फिर भी बरियारी करे के पड़े, वो गाना के सुनावे खातिर लोग के बरियारी करके हारमोनियम माने छीने के पड़े। करते करते फिर माने लोग समझे लागल, बुझे लागल, अच्छा गीत सुने लागल। और से हम माने रिस्पॉन्स बढ़े लागल। से होखेला। अच्छा, संघर्ष के दिन में कोनो ऐसन बात जो रउआ के प्रेरित कलस कि भाई हमरा हार नहीं के मान के, जैसे रउआ बताइनी कि लोग ना सुनला है, तो ऐसन कोनो जो बात जरूर इंसान के अथी में होला? वो घड़ी भी हम गजले भजन गाई। अच्छा, गजले भजन? हाँ, अच्छा गीत गाई, गजल भजन पूर्वी, लेकिन नया आधुनिक गीत माने बनावटी गीत सुने खातिर बहुत आदमी आमदा रहन। लेकिन समझी कि 3rd क्लास के गीत गावे वाला के पैसा मिले, हमरा मिलबे ना करे। हम मानी कि अब का करी भाई। तब लोक गीत गावे को हम शुरू करी। वो हमें अच्छा लोकगीत गावे लगनी। अच्छा लोकगीत जवना से अश्लील मुक्त होके
अश्लील गीत ना। ना, एकरा बाद में हमार मने समझी कि समाज में मान समाज होखे लागल, धीरे धीरे बढ़े लागल काम। अच्छा, पहला बार जब स्टेज पर गईनी गावे रहुआ तो घरी मन में का चलत रहे कि ए भाई लोग के सोझा हम प्रस्तुति देवे जा रहल बानी, ठीक होई कि ना होई, मने का ओ घरी के माहौल रहे? हमार दिल में एक तमन्ना रहे कि हम सब लोग से हट के गाई, अलग ट्रैक हमार होके, केहू के गावल मने धुन से मत गाई, हम आपन मने धुन केहू अगर गावलो हो बा ओकरा के हम अपना मने साचा में ढाली, अलग हम साचा में ढाल के वही गीतवा को हम दूसरा तरीका से गौनी, ओमे अपना कुछ तान मुर्की नौते रयाल जल को के, तो उ गनवा मने समझी कि लोग कहे कि अच्छा बा, लोग से भी अच्छा मने वो रिस्पांस उठावे लगल। चरौर एगो गाना बा जेकर बलमा बसे परदेश रे सखी, तो ई गाना के तनी हमने के बताएं कि कैसे बनल है, इतना हिट भइल तो और लोग के बीच रुआ छा गई। ई गाना हम नियाजीपुर में गए रही तो वो महाराज जी बानी जेकर नाम बा लक्ष्मण दुबे लहरी, लहरी जी, तो उनके दुकान एगो रहे कपड़ा के, वही दुकान में बैठल रहे, तो लहरी जी कहले कि देव कुमार एगो किताब निकलने बनी, किताबवा हमरा के दे ले, किताबवा में ई गीत रहे। एकरा पहले हमरा ई दिमाग में जौन हमारा दिमाग में धुन आइल, एकरा के हम कंपोज करी गीत के अपना से, ये गीत के हम गावे लगनी, चूंकि हम टीसी कंपनी हमरा कोनो ओकरी पकड़ाइल ना रहे, हम स्टेज से एकरा के गीत के गा के हिट कर देली गीत के। अच्छा, बड़ा लोग सुने खातिर ये आतुर रहे गीत के, आ धुन स्वरबद्ध कैनी हम अपना तरीका से, यह गाना के हम गौनी। अरे जेकर बलमा गईले परदेस रे सखी, जेकर पियवा गईले परदेस रे सखी, ओकर ससुरा से नीक नहीं घर में बा, जेकर बलमा गईले परदेस रे सखी, लाल लहंगा ब्लाउज तनिक ना भावे, सोना चांदी के गहना काटे धवे, जेकरा चंतन में जवानी के छनिया गईल, जेकरा तन में जवानी के छनिया गईल, ओह महल सनीक खड़ घर में बा, जेकर बलमा गईले परदेस रे सखी। अभी भी जादू बरकरार बा देव कुमार सिंह जी के, यू तो हम मान ली एकदम इन फ्रंट ऑफ सुनत नहीं कि कोनो फेस टू फेस सुनत नहीं, वेकर कोनो बातें नहीं है। ठीक है, जिस वो बता नहीं वो कलकत्ता रहने, कलकत्ता से आरा लौटने लोकगीत के शुरू करनी, तो आरा के माहौल से लोकगीत गावे के मने कितना प्रेरणा अभी भी मिलेला, का माहौल रहेला? अब तो गीत नया नया रात दिन मने गावे को पड़ता, कहे कि यूट्यूब पर चैनल बा, ओकरा अनुसार हमरा 4-5 गो गीत हर महीना में गावे को बा, लगातार मैंने गा रहल बनी। इससे अब तो माने कोनो वो तरीका का प्रॉब्लम ना आइल। हमार मेन गायकी बा भोजपुरी गजल, पूर्वी निर्गुण। पूर्वी के विधा जितना पूर्वी के बा, हम 8 प्रकार से पूर्वी गा सकते, 8 प्रकार से। हाँ, निर्गुण के भी प्रकार मैंने 5-6 प्रकार 7 प्रकार से गा सकते। निर्गुण भजन बा, जत्सार बा, निर्गुण ओरिजिनल माने निर्गुण बा, नाना प्रकार के निर्गुण में भी प्रकार बांटल बा। पूर्वी में भी वैसन के माने
विधा में प्रकार बा, तो एकरा पर हमार ज्यादा फोकस रहल गाना पर। आ लोकगीत मैंने थोड़ा बहुत मतलब कि गावे को हम स्टार्ट करी, लेकिन अब तो लोकगीत मैंने अब लोग हमेशा गावे के बा, काहे कि चैनल बा। चैनल जब तक अभी इहे रुआ बात होत रहल, तो भोजपुरी के लोक संगीत के कौन विधा देव कुमार सिंह जी के सबसे फेवरेट आ पसंदीदा? पूर्वी, चैता, निर्गुण, गजल? जैसे कि तो 3 गो विषय हमरा खातिर मैंने सर्वोपरि रहल। पहले गजल, एकरा बाद में पूर्वी आ निर्गुण, 3 गो चीज को हम महत्व ज्यादा देनी। काहे कि देखी अब हमनी के माने गायकी में आवाज के कलाकार में ये अब एक्टिविटी समाप्त हो रहल बा कि अब पूर्वी या निर्गुण माने कोई माने गावत नहीं ना गवा तक से मॉडर्न संगीत घुसा हाँ। देले बलो एकदम। अब मतलब गियाल जाल गीत खाली हो रहल बा, भोजपुरी माता रो रहल बाड़ी कवि या कलाकार वो तो के सब लेखक होते बा। के चलते अच्छा गीत, माटी के गीत कोई गावे के चाहत नहीं के, ई विधा लुप्त हो रहल बा। लेकिन ई बाद में आदमी एकरा के तलसी है, खोजी है। वो तो बढ़ले बा कि जोन चीज मिट जाला ओकरा के लोग ई हमार माने मेन गायकी बड़े 3 गो चीज के हम एकरा के लेके चलल बानी। अच्छा, रोरो लगभग 4 दशक हो गए गावत, 40 साल जी से ऊपर जी हो गया। तो 40 साल के बीच में लगभग हमारा उम्मीद हुई कि 5000 6000 से ज्यादा गाना रुआ गा चुकनी, बहुत गाना बहुत गाना गा चुकनी। वो हमें से एगो पसंदीदा कोनो गाना बा जोन की एकदम दिल के करीब हो कि ना भाई ये हमारा गाना सबसे दिल के करीब हो एकदम बाटे? जैसे और वो कर 2 लाइन। एगो महेंद्र मिश्र के पूर्वी हमरा बहुत बड़ा अच्छा लागल। जी। ऐसे तो माने गाना कोनो हमार खराब लोग ना, वो खराब- ऐसे कि गाना माने वही क्वालिटी को हम गनवे गन। ना गाना खराब की बात नहीं है, जब कि एगो दिल के करीब हो लगे भाई हमारा दिल के करीब एगो ई बाटे। एगो वो महेंद्र बात- मिश्र लिखले पूर्वी धुन आ शब्द निर्गुण। 2 लाइन ऊपर हमने क्या दर्शकन खाते खेलत में रोहनी सखी है, अरे सुपुली मुनिया है राम, सुपुली मुनिया से आई रे गईले डोलिया, अरे कहरिया ये राम से आई रे गईले डोलिया, कहरिया ये राम। बाबा मोर रहिते रामा, भैया मोर रहिते सखी है, भैया मोर रहिते तो फेरी दीते डोलिया, कहरिया ये राम से आई रे गईले डोलिया, कहरिया ये राम। असली भोजपुरी के पहचान लेकिन यह सब से जिंदा बा और सब तो आज खाली बाजारू होके बेचाते बा। जी के हिसाब से एगो नीमन गायक में सुर के अलावा औरी का होखल सबसे जरूरी बा? देखी कलाकार के काम बा गावल गवावल, बजावल बजवावल, समझल समझावल, हंसल हंसावल, अपना काम कलाकार के बा। अगर यही सब संपूर्ण कलाकार के पास में बा तो संपूर्ण कलाकार एगो अच्छा कहे कि हम समझब ना तो लोग के समझाई, अगर बढ़िया गायब ना तो लोग गुनगुनाई ना। अब अपने हम मलेशियन मुंह कर दिया हंसी मत तो लोग हंसी क्या इससे ये सब काम पर्याप्त रहे कि नहीं कलाकार के अंदर। अच्छा, पिछला कुछ दशक में 2-3 दशक में जो भोजपुरी के हाल भइल बा आ संगीत में बदलाव आइल बा,
ओकरा के कैसे देखता रहे देव कुमार सिंह? देखी, कलाकार में बदलाव तो आइल बा, लेकिन ये डिपेंड कर रहल बा श्रोता पे। श्रोता पर। हाँ, जी। अगर मान ली कि फालतू गीत श्रोता सुनी ना, तो गाय के गाई ना। जी। हमनी के अच्छा गीत गाओ तनी जा, ओकर व्यू जाता 30-40 हजार। आ फालतू गीत के जौन की अश्लील बा ना, बेटी मतारी के बैठ के रउआ सुन सकतनी, ओकर व्यू मिलियन में जाता। 500 मिलियन का तो श्रोता के सबसे बड़का दिक्कत बा कि वो अगर जे ना सुनस ना ओ तरीका के कलाकार के अपना दरवाजा पे बुलाओ। मतारी बेटी बहन को बुलाओ तरे आदमी या उल्टा पलटा लहंगा उठाओ रिमोट से या नवा तेरह कौन कौन गाना सुनवा रहल बड़े, ई थोड़ा दिक्कत नियन महसूस हो रहल बा, ना होके के चाहिए। तो एकर अगला प्रश्न हमारे यही पर रहला, अश्लीलता पर बात होखे लागल था कि अश्लीलता तो हमनी के भोजपुरी में मने एगो एकरा के का मानल जा, वायरस के तरह फैल चुकल बा। हां, आ लोग ओकरा के स्वीकार कर लेले बा, स्वीकार कर एकदम। रुआ मने हमारे गायक के यहाँ जाने पूछे नहीं तो कुछ लोग अपन अलग अलग तरीके के जवाब देला। मंच पर गाली गलौज जोन के हमने के समाज में भी ओकर जगह नहीं के, उ होला कब जब मारपीट झगड़ा झंझट होला तो मुंह के मने मुंह से अपशब्द निकलेला लोग से। लेकिन रउआ स्टेजे पर करतनी तो का जे भोजपुरी धीरे धीरे समझता, समझे के कोशिश करता, अलग भाषा बोले वाला, तो ओकरा नजर में भोजपुरी के का मान रह गई? देखी, 8वां सूची में तीसरा सूची में 5वां सूची में माने भोजपुरी के आदमी लेवे के कह रहल बा। लेकिन कैसे वो या वो स्थान पर भोजपुरी पहुंची, एकरा विषय में केहू नहीं के ध्यान दे। स्टेज पर कम पढ़ल लिखल कलाकार बड़े, गीत गावे के उनका लूर हो गई बा, आवाज ठीक बा, चाहे मान ली कि इस तरीका के, लेकिन उनकर बोले के जो शैली बा पब्लिक के कैसे हम अच्छा रखो, अच्छा तरीका से हमारा गाना सुन, वो एक्टिविटी नहीं है। बोले के उठपटांग बोल देता रहे, वो हमें झंझट बताई हो जाता। चाहे लेडीज गायक साथे आदमी रखत रहे, ओकरा पर कमेंट कर रहल बड़े, जवन की मैं समाज देख रहल बा, उल्टा सीधा बोलत रहे, उनको के वो माने जूता चप्पल तक देखा रहल बिया, चाहे माने फुहर मऊ तक कह रहल बिया। ई दोनों आदमी कह के अपन टीआरपी बढ़ा रहल बड़े, पैसा लोग से अपन कमा रहल बड़े, लेकिन समाज के प्रभाव बुरा पड़ रहल बा ओकरा। तो वो लोग से पूछला पर मने जेकरा से हम पूछने का कहेला लोग, हम लोग जवाब ही रहेला ये भाई जब जनता देखतिया तबे नु हमनी के देखावत नहीं जा, सुनतिया तबे नु सुनावत नहीं जा। अरे भाई जब वो परोसाई हइले ना तो लोग कहाँ से ओकरा के स्वीकार करे? खैर, 3rd क्लास के लोग के संख्या ज्यादा बा, इससे उनकर वोट ज्यादा हो सकता है, मानता नहीं बात। लेकिन 1st क्लास के डब्बा में 10-20-50 आदमी बैठे ले, 3rd क्लास के डब्बा में कोयला बोरा कार्टून फाटून सब लदाता। तो अनुभव करे के बात पड़ी कि 1st क्लास और 3rd क्लास के डब्बा में का अंतर बा। एगो हम गीत लिख माने गौनी, जौना के बड़ा लोग आदमी प्रशंसा कइल, सुनबो कइल। एगो पुरानिया आदमी बड़े, उनकर नाती कहता कि पापा बाबा से आज प्रोग्राम हो रहल बोलता है, ले चलो देखावे के। कहले को अब का प्रोग्राम देखावे के ले जीबे रे साला, बेसवे नाचता आ रामायणो खुलत नहीं के, रामायण के दू गोला कहतन से कि गावे जाता। एकरा बाद में आजकल खड़ो होके जोन मेहनी के कलाकार गावता उ दम पर डांस करता, लेडीज जरे आल जाल कर रहल बा, गाना ओहियात गाना गा रहल बा। इहे देखावे के हमरा के लिया जीवे। यही पर गीत वो हमार आई रहे बड़ा अच्छा। अरे रोता रे बाप दादा है, अरे रोता रे बाप दादा, अरे सिर धूल धूल के, अल्लाह आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। कैसन श्रोता कैसन समाज बा,
कैसन गायक लेखक जेकर नजरी न लाजबा गावेला विपौरत गीतवा गावेला विपौरत गीतवा अरे शब्द चुन चुन के लाज लागत बा भोजपुरी गीत सुन के सुर ना ताल ना गावे के अंदाज बा उहे आज भोजपुरी के बनल सरताज बा अच्छा गीत गावे वाला अच्छा गीत गावे वाला हर तर से रोटी नून के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के भोजपुरी गीत में भट्ट युग समाइल अचैत होरी कजरी फगुआ जाने कहवा गड़ाइल अरे बंध की धारा गैल विनय बंध की धारा गैल विनय पूर्वी नीर बून के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के लाज आज लागत बा भोजपुरी गीत सुन के। तो ये तो बात सही है बा जे संस्कारी हुई थी ओकरा त जो आजकल भोजपुरी के गीत चलल बड़ा सो सुन के लागते होला। चाहिए बताइए देव कुमार जी हमने कि जो सोशल मीडिया के युग आ चुकल बा एकरा से भोजपुरी लोक गीतन के कितना फायदा पहुंचल बा रउआ जैसन गायक जे बाड़े चाहे जे और साफ सुथरा गावत ओकरा। देखिए सोशल मीडिया के तो युग बढ़ले बा अभी हमें अच्छा बुरा के मीडिया वाला आदमी चाहे कि हमार कम से कम चैनल के माने प्रचार ज्यादा होके ज्यादा से ज्यादा होके तो ओमे अच्छा बुरा दोनों तलाश रहल बड़े दोनों के लेके चल रहल बड़े। लेकिन मीडिया वाला सब ये कहब कि कम से कम अच्छाई के आगे रखल जाओ अच्छा गीत के अच्छा कलाकार के आगे रखल जाओ एकरा पर बल दिल जाओ ये हम मीडिया वाले लोग से आर्जू करो। अच्छा नायका पीढ़ी में जो नया नया गायक आ रहल बड़े आ चाहत रहे कि हम रातों रात स्टार बन जाए उनका के देव कुमार जी का राय सलाह दे। वो स्टार तो ना बने लेकिन घर के धन बर्बाद करी है बाप मतारी के नाम रोशन करे वाला बहू ओकरा के खत्म करी है एक आध साल दू चार माने गाँव के अपन काम खत्म करे लाइफ बर्बाद करी है अपन काहे की देखी हमरा सामने 10 गो लड़का नंबर 1 के गायक अइले सामने जी लेकिन ना सिखला के नतीजा भइल कि जोर से ज्यादा रेंज से वो लड़कन के गवा के ओकनी के बर्बाद कर दिया काहे कि बच्चा के दिल छोटा बा जी ओकरा पर इम्प्रेशन अगर जे ज्यादा डाल जी तो ओजी कोजी उतने उतने रह जाए बाद में वो आवाज डिस्टर्ब हो जाए आवाज आ जाए नीचे घसक जाए पहले तो मैंने सा से सा आवाज रही लेकिन बाद में मध्यमों के मैंने लायक ना रह जाए इससे सीखल बहुत जरूरी बा एगो सीखल कलाकार है एगो अनसिखुआ कलाकार में बहुत दिल्ली आरा के अंतर बा दिल्ली आरा के अंतर बढ़ले बा। अच्छा भोजपुरी इंडस्ट्री में कारवा लागता कि लोग गायक लोग मने जीवा उनकरा उतना सम्मान ना मिल पाई जो मिले के चाहत रहे। देखी पहले भिखारी ठाकुर महेंद्र मिश्र हनुमान पाठा फागू दुबे माने चाहे एगो विद्यापति ये सब राइटर आ कलाकार जो रहन वो प्योर मतलब की कलाकारी रहे वो आज गड़ा चल जाता लोकगीत में के मतलब होला कि हम अपना प्रकृति के सौंदर्य के दिखाई साहित्य संगीत के दिखाई एगो लोकगीत बड़ी कि खाली शब्द के प्रवाहित कर शब्द से लोग के माने बेवकूफ बनाया चाहे जौन करी लेकिन ये सब राइटर रहन जौन शब्द लिखले बड़े ओकर जवाब नहीं
शब्दे बड़े से जन परोस देता है भाई पूरे थी के। अच्छा, आज के दौर में जन गायक लोग बाटे, अगर पूछाओ देव कुमार जी से कि उनमें से केहू बा पसंदीदा भोजपुरी गावे तलो हतना जना, तो के पसंदीदा गायक बा? आज के दौर में सबसे सुपरस्टार प्रोग्राम करे वाला या कलाकार के नाम बा या भोजपुरी के समझे वाला और विधा के समझे वाला, जैसे कि खान साहब के गजल के भोजपुरी में ट्रांसलेट करके माने 10 माने गजल के भोजपुरी में गाने वाला कलाकार, नया दिशा दिखाने वाला भोजपुरी का कलाकार सिर्फ पवन सिंह। हाँ, जिसके बाद में तो मैंने लिखो फेंको तो देश भगे मैंने जलकर मैंने बाने ओकरा खातिर ऐसे लिखे, लेकिन ओरिजिनल भोजपुरी के दर्जा देने वाला काम पवन सिंह को पवन सिंह, भरत शर्मा बड़े। अच्छा, ये बताइए, जब शुरुआती दौर में गावे के शुरू करी तो परिवार के तरफ से कुछ एथी भी मिलल कि का हो का शुरू के लिए बड़ा ना करे के चाहिए? हम बहुत मिलल? बहुत गरीबी के दौर से हम गुजरल बानी। हमारा दिमाग में एक बात रहे कि हम सबसे गरीब बानी गाँव में, पैसा 2 पैसा कैसे हम कमाई। 5वीं क्लास में पढ़त रहे तो हमारे दिमाग में ये बात मैंने रील के तरह घूमत रहे। हम 5वीं क्लास में ढोलक बजावे के शुरू कर दे, 12-13 बरस की उम्र रहे। कलकत्ता में हम ढोलक बजावे लगनी। 50 रुपया, 30 रुपया, 20 रुपया, मैंने वो घड़ी के मैंने वो समझी कि आज के वो हजारों रुपया का बराबर बा। तो अपना सस्ती रहे, 4 आना में सिंघाड़ा मिलत रहे वो घड़ी। तो समझी कि हम मैंने परिवार एकदम 24 घंटा हमारा पर गरीबी की अवस्था में भी मैंने हमारे बड़ भाई रहन रामेश्वर सिंह और परिवार मैंने ये चाहे कि कैसे हमारे बबुआ मतलब कि संगीत के मैंने सीख पारिवारिक सपोर्ट। हाँ, सब लोग एकदम दीवाना रहे कि कैसे बबुआ मैंने सीख जाए। फिर वो समय में हमारा के सीखे खातिर मैंने एको पैसा नहीं के मान के चली। हम अपना खाली मेहनत के बल पर अतना हम मेहनत करी। हमार मैंने एकरा तरफ अतना ध्यान भइल कि हम 6 महीना में ढोलक बजावे। ढोलक कीने के हमने के कलकत्ता में बनी जा नहीं कि एक भाई कमाते 3 भाई बैठल बारे। ढोलक कीने के पैसा नहीं तो गांव पर से हमारा खातिर ढोलक कलकत्ता लोग कलकत्ता से ढोलक गाँव से ये वो मैंने लीला की गांव से ढोलक हमारा खातिर गए। ढोलक 6 महीना में हम बजावे लगनी घूम के। अच्छा, लोग मने गायकी के अलावा भी कोनो शौक बका देव कुमार सिंह जी के कि ना भाई गायकी तो बढ़ले बा कुछ और ही शौक? थोड़ा पहले रहे शौक घोड़ा घोड़ी के। अच्छा। तो 10 गो घोड़ा घोड़ी मैंने रख के चढ़ के मैंने बेचनी। एक बाद में तो समझी कि आरा जब मैंने मकान बनल आरा रहे लोग तो घोड़ा घोड़ी के काम समाप्त हो गई। ये सब मैंने काम तो खत्म हो गई। मैंने गाड़ी के जुग की गाड़ी मैंने रखी, गाड़ी पर अपन चढ़ी मैंने घोड़ो घोड़ी रख ले। हाँ, ये शौक हमार बहुत अभी भी शौक हमार कोई नहीं के, लेकिन शहर में ये थोड़ा दिक्कत बा। शहर के चीज सब नहीं के, देहात का चीज बा। लेकिन 10 गो घोड़ा घोड़ी हम किन्नी द्वार पर मैंने शौक पूरा कर ले। कोनो ऐसा सपना बका अधूरा जौना के पूरा कइल चाहत नहीं? ऐसे तो सपना बतावल ना जाला, लेकिन मन में बाका सपना कुछ के कि हाँ भाई पूरा जरूर हम करते अगर मौका मिले तो। देखी करीब मतलब कि सपना अब का सपना देखे के बा, काहे कि हमने के सब चीजें कह के बैठ गइल। घूमना फिरना, गाना बजाना, प्रेम भाव, मिलन जुलन, माने एको कोनो काम बाकी नहीं के। पर साल औरत के हमरा निधन हो गई। थोड़ा ये दुखदाई मैंने हो गई कि परिवार निकल गई बहुत कम समय में। 46 वर्ष की उम्र रहे औरत के। अच्छा। बहुत मैंने ढंग के आज उनकरे दिन बा हम कलाकार बन गई बनी। हमार एगो लड़का बहुत बेहतरीन कलाकार, बड़े VIP उनका कोई कहे कि गजल अगर यूट्यूब पर भजन सुने के बाद श्याम सिंह अभी म्यूजिक प्रोफेसर बड़े मैंने समझी कि
बिहार सरकार के एथी में बहुत ही सुंदर मने गायक। अब तो अपना लड़का के हम बड़ाई का करी जी। यूट्यूब पर सर्च कर लेबे के बाद श्याम सिंह, यूट्यूब पर सर्च करी सवेरे हुआ श्याम सिंह के बारे में। अब था लागी कि वो कलाकार का बड़े या देव कुमार सिंह के लड़का छोट हो। अब तब मने ये हमार ख्वाहिश उनका कर है कि वो कम से कम कथावाचक बनस, लेकिन नौकरी लागल तो अब कह तरीका पापा मने दिक्कत का चलिए बड़ा जनबाद मास्टर लोग के आजकल दिक्कत बा। दिक्कत बोल रहे। अच्छा आखिर में चलत चलत जो हमार चैनल बा केहू खास बा एकरा दर्शकन खातिर देव कुमार सिंह जी के हम इस चैनल के मने बहुत हमरा हृदय से सपोर्ट बा। आज जितना दर्शक बड़े सब लोग से हम मने इहे आराधना इहे आरजू कर रहल बनी कि इस चैनल के माध्यम से रउआ सबनी हमेशा एकरा टच में रही, एकरा के देखी, एकरा के आगे बढ़ावे के कोशिश करी। हमनी के तो लागल बनी जा, हमनी के इस चैनल से जुड़ल बनी जा। ऐसे इस चैनल के हम मने ये सब देवी देवता से आरजू करब के चैनल के बहुत दूर तक मने आशीर्वाद से पहुंचावल जाए। धन्यवाद।